जय जगन्नाथ नमस्कार स्वागत आपण को जीवन जिज्ञासार आउ एक भावपूर्ण अध्याय को पाखे आसुची चंद्रग्रहण टी चंद्रग्रहण समय आम शास्त्र मतरे अनेक गोटे नीति नियम को पालन करिया को पड़े। चलित वर्ष आसुवा चंद्रग्रहण रे कौन सब नीति नियम पालन करवा से संपर्क में समाधान टी रखापी आम सहित जोड़ी होती आमर अति प्रिय ज्योतिर्विद एवं वास्तुविद डॉक्टर चित्तरंजन महापात्र। नमस्कार, जय जगन्नाथ। जय जगन्नाथ नमस्कार। सबुठारु गोटे बहुत बड़ प्रश्न शनिबाबू कहले कहीं आम ग्रहण लगिबा पालन करवा मुझे आम दर्शक बंधु मानक आम कार्यक्रम माध्यम जनाऊँगी ये गोटे बहुत बड़ प्रश्न पर आसीचे पालन करवा बा बारण करवा आम कहा उपरे जबरदस्ती करूना आज्ञा आम कार्यक्रम माध्यम किंतु एतिकी कही रखिए आम कार्यक्रम माध्यम आम आम शास्त्र संस्कृति परंपरा को लेकिन चलवा मानिबा एटा आम मानकर धर्म व्यक्तिगत हिसाब से आम जो सनातन धर्मर नियम कहूँ आम संस्कृति आम धर्म आम परंपरा को मानिबा निहाती गुरुत्व अटे। जदि मो कथा दर्शक बंधु मान भल लगुव यदि मो परामर्श आपण मानक भल लगुव निश्चित भाव में ग्रहण में मु देवा परामर्श गुड़ा आप ग्रहण करे मु आशा करुँची। तो निश्चित भाव आशीर्वाद संपूर्ण भाव तथ्य उपरकू एथर जो ग्रहण लगुच ये ग्रहण में कौन सब बारण रही केतबले देव कार्य करवा एवं केतबले खाइबा नहीं एवं केतबले गाधेबा ये सब पर आम विशेष आज आलोचना करिबा। तो निश्चित भाव में दर्शक बंधु मु पूर्व मत भी कही रखी 3/3/2026 मसीहा मार्च 3 तारीख 2026 मसीहा मंगलवार दिन चलित वर्षर दोल पूर्णिमा दिन ग्रहण संगठित होची। ये ग्रहणटी केतुग्रस्त चंद्र ग्रहण ग्रहणर स्पर्श समय यदि आम जानिबा दिबा 3 घंटा 20 मिनिट 11 सेकेंड रे ग्रहण स्पर्श करिबो तो ग्रहण लागिबो एवं पाठ कुए मु कोनी शास्त्र कुए ग्रहणर स्पर्शर 9 घंटा पूर्वर अन्न भोजन खाद्य आदि देव नीति आदि निषेध करा जाई थाए 9 घंटा पूर्वर समय निषेध करा जिवो तो से 9 घंटा पूर्व समय से सब कार्य बंद अर्थात यदि हिसाब करवा प्रातः 6 घंटा 20 मिनिट समय पर जोटा कि शास्त्रानुमत अनुसार प्रातः 6 घंटा 20 मिनिट अथ 3 तारीख मार्च मास 2026 मंगलवार दिन दोल पूर्णिमा दिन प्रातः 6 घंटा 20 मिनिट पर ठारू कौन सी प्रकार खाद्य भक्षण खाइबा बा देव कार्य अत घर ठाकुर पूजा करिबा कि बा मंदिर घर ठाकुर पूजा करिबा ए सबरु निर्वृत्त रहिबे अर्थात ग्रहणर स्पर्श समय 9 घंटा पूर्व ये सब बारण करा जाए किंतु खाद्य खाइबा पाई कि मु संपूर्ण भाव में बारण करू नहीं आज्ञा। छोट पिला वृद्धा वृद्धि लोक मैंने जो मैंने अच्छा बिना न खाइले रोगीग्रस्त लोक मैंने शरीर असुस्थ करेब पाक आदि तो घरे रोषेई करेंगे नहीं घरे रोषेई करेंगे नहीं एटी मते कही रखुची कौ समय पर्यंत खाइबे नहीं बा बारण रही यू कार्यक्रमर प्रातः 6टा 20 मिनिट ठारू संध्या 6 घंटा 47 मिनिट पर्यंत निश्चित भाव में देव कार्य एवं एत सहित अन्न भोजन आदि भक्षण रांधिबा ये सब कार्य निर्वृत्त रही शास्त्र बारण करिछि आम पांजी बारण करिछि आम एटा निश्चित मानिबा को पड़िबो। तत्सहित मध्य भी ग्रहण सब मुख्य समय ग्रहण लागिला 3 घंटा दिबा 3 घंटा 20 मिनिट 11 मिनिट समय 11 सेकेंड समय वो ग्रहण सर्वमुख्य मत भी होची 6 घंटा 47 मिनिट संध्या जोटा आम कहे मैंने ग्रहण पूरा छाड़ीज अर्थात ग्रहण मुक्त ग्रहण केवल मुक्त हो 6 घंटा संध्या 6 घंटा 47 मिनिट 18 सेकेंड समय तो निश्चित भाव में आपण मु कहूली मत पूर्वर 9 घंटा पूर्वर देव कार्य पाक निषेध एवं अन्न भोजन आदि रंधा बा खाइबा ये सबू बारण करा जाइछि। सेति लगी
ଆପଣ ପ୍ରାତଃ 6:20 ପରଠାରୁ ତ ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ଦୋଳ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଦିନ କୌଣସି ପ୍ରକାର ଦେବ କାର୍ଯ୍ୟ ତାପରେ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଘର ଠାକୁର ଗାଧେଇବା ବା ମନ୍ଦିର ଗାଧେଇବା ବା ମୁଁ ଆଗକୁ ମଧ୍ୟ ବି ଆଲୋଚନା କରିବି ଦୋଳ ବିମାନ ସେଦିନ ବହୁତ ବଡ଼ ପର୍ବ ରହିଛି, ତାକୁ କେମିତି ପାଳନ କରିବା କିଛି ନୀତି ନିୟମ ତାର ମଧ୍ୟ ବି ରହିଛି। ଅର୍ଥାତ ପ୍ରାତଃ 6:20 ପୂର୍ବରୁ ଅର୍ଥାତ ସେଦିନ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ 6:06 ରେ 11 ସେକେଣ୍ଡରେ ଆପଣଙ୍କର ହେଉଛି ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ। ଅର୍ଥାତ ଆପଣଙ୍କୁ କମ୍ ସେ କମ୍ ଆଉ 14 ମିନିଟ୍ କିମ୍ବା ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ ପରେ 14 ମିନିଟ୍ ରହୁଛି। ତାପରେ ମଧ୍ୟ ବି ତା ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ ବି ଆମ ଶାସ୍ତ୍ର କୁହେ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟର 48 ମିନିଟ୍ ପୂର୍ବକୁ ବ୍ରାହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତ ବୋଲି କୁହାଯାଏ। ବ୍ରାହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ମଧ୍ୟ ବି ଆପଣ ପୂଜା କରିପାରିବେ। ତ ଅର୍ଥାତ ସେଦିନ 6:20 ପୂର୍ବରୁ ବ୍ରାହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଉଠି ଘର ଠାକୁର ମନ୍ଦିର କାର୍ଯ୍ୟ ମନ୍ଦିର ଠାକୁର ପୂଜା କରିବା ଏସବୁ ନୀତି ସମ୍ପନ୍ନ କରେଇ ନେବେ। ଏବଂ ତା ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ ପ୍ରତ୍ୟେକ ଗୃହିଣୀ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ମାଆ ମାନଙ୍କୁ ମୁଁ ପରାମର୍ଶ ଦେବି ସମସ୍ତ ଖାଦ୍ୟ ପାକ କାର୍ଯ୍ୟ ରୋଷେଇ କରି ଲାଇଟ୍ ଫୁଡ଼୍ ଖାଆନ୍ତୁ। ବିଶେଷ ଭାବରେ ଗରିଷ୍ଠ ଖାଦ୍ୟ ଖାଇବେନି, ଲାଇଟ୍ ଫୁଡ଼୍ ରୋଷେଇ କରି ଖାଆନ୍ତୁ। ଏବଂ ଦିନଯାକ ମଧ୍ୟ ବି କିଛି ବିସ୍କେଟ୍ ଚା ଏସବୁ ଜିନିଷ ତବେ ପୂର୍ବରୁ ଯଦି ନିର୍ଦ୍ଧାରିତ ସମୟରେ ରାନ୍ଧି ରଖିଥିବେ, ମୁଁ ତ ସମୟରେ ରାନ୍ଧିବାକୁ ବାରଣ କରିବି, ରଖିଥିବେ ତାକୁ ଭକ୍ଷଣ କରନ୍ତୁ, ତାକୁ ଖାଆନ୍ତୁ ମଧ୍ୟ ବି ଖାଲି ପେଟରେ। ଯେଉଁଟା ବୃଦ୍ଧା ବୃଦ୍ଧି ରୋଗୀମାନଙ୍କୁ ବାରଣ କରାଯାଇଛି, ମାନେ ଯେଉଁ ଅନ୍ନ ଖାଇବେନି ମୁଁ ବାରଣ କରୁଛି। ଅନ୍ନ ଗରିଷ୍ଠ ଖାଦ୍ୟ ଖାଆନ୍ତୁ ନାହିଁ, ବ୍ରେଡ଼୍ ପାଉରୁଟି ଏସବୁ ଜିନିଷ ଯାହା ସବୁ ରହିଛି ବର୍ତ୍ତମାନକୁ ଲାଇଟ୍ ଫୁଡ଼୍ ସେସବୁ ଖାଦ୍ୟ ଗ୍ରହଣ କରିପାରିବେ। ସନ୍ଧ୍ୟା 6:47 ପରେ ଦେବନୀତି ପୁନର୍ବାର ଆପଣ ଆରମ୍ଭ କରିପାରିବେ ବା କାର୍ଯ୍ୟ କରିପାରିବେ। ଇଏ ତ ରହିଛି ଏହି ସମୟ ମଧ୍ୟରେ ଏସବୁ ଯଦି ପାଳନ କରନ୍ତି ବା ବାରଣ ରୁହନ୍ତି ମଧ୍ୟ ବି ଆମେ ସନାତନ ଧର୍ମ ହିନ୍ଦୁ ଶାସ୍ତ୍ର ଆମ ପରମ୍ପରା ଆମେ ବଜାଇ ରଖିବା। ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ କ'ଣ କ'ଣ ସବୁ ନୀତି ନିୟମ ପାଳନ କରାଯିବ ସେ ସମ୍ପର୍କରେ କହିଥିବାରୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଆଶା କରୁଛି ଆପଣମାନେ ମଧ୍ୟ ଚଳିତ ବର୍ଷର ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ ଏହି ନୀତି ନିୟମ ଗୁଡ଼ିକୁ ମାନିବେ ଏବଂ ନିଜର ତଥା ନିଜ ପରିବାରର ଶୁଭାଶୁଭ କାମନା କରିବେ। ଜୀବନ ଜିଜ୍ଞାସା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ରହିଲୁ। ନମସ୍କାର। ନମସ୍କାର।